अथ आचार्यवर्य श्रीमन्महेन्द्रनाथ महिम्नस्तोत्र सर्वशास्त्र विशारदाय सर्वदर्शनमर्मज्ञाय सर्वतंत्र स्वतंत्राय महावैयाकरणाय महाकौलाचार्याय महामहोपाध्याय आचार्यवर्याय श्रीमन्महेन्द्रनाथाय नमः। रक्ताम्बोजासनस्थं त्रिनयनमधुरं वेदवाणी विलासं त्रिपुण्ड्रालङ्कृताङ्गं मृगपालकुलजं ब्रह्मबिन्दुप्रकाशं पाणिन्यर्थार्थवेत्ता सकलशिवपदं कौलगूढार्थतत्त्वं ध्यायाम्यन्योन्यहासं मधुररसभृतं महेन्द्रनाथं महेशम्। श्वेताम्बरशशिधरो ज्वलभासुराङ्गः त्रिपुण्ड्रधारी परमः शिवतत्त्वयोगी यस्य प्रभावमधिगम्य महाविदग्धाः सम्मोहिताः प्रमथिताः सहसा भवन्ति। सन्ध्यात्रये नियमिता सततं व्रतानि सम्पालयन् श्रुतिसमेतधर्ममार्गे नित्यं पितॄन् परिभवन्नतिशुद्धचेतः सत्यर्चने परिणता शिवपूजने च वेदान्तवेदविदुषां परमं प्रमाणम् शास्त्रार्थशास्त्रविषये न खलु प्रमादः। पाणिन्यगस्त्यकृतभाष्य विचारधारी सर्वद्रवेश्य शरणी नयनेस्य दृश्यः श्रीबालनाथ सदनं तनयं सुवर्णं तेलगिकेतनगतं कुलदीपकं तं शुद्धात्मनं विमलधर्ममयं प्रवीणं कुर्वन्तमप्रतिहतं गुरुमाश्रयेऽहं। शास्त्रार्थमे दुर्महाकुलकौलमार्गः यो मन्त्रविद्भिरवितः परिपूजनीयः श्रीमहाकौलगुरुरेकसुतर्कचूर्णः श्रीमहेन्द्रनाथ वरदः समहेन्द्ररूपः। शास्त्रार्थ पंडित महाविदुषां वरिष्ठः तन्त्रार्णवोदधिगता परमार्थविद्सः योगेश्वरः श्रुतिनयोक्तिविशारद श्रीमहेन्द्रनाथ वरदा सततं जयाय। अघोरमार्गनिरतं सविचारयुक्तं श्रीकौलमार्गपरिपालितवेदतत्त्वं यस्य प्रभाववशतः खलु योगिनोऽपि संशुद्धचित्तविभवाः प्रणयन्ति मार्गम्। कौलोत्तमः श्रुतिनिदेशविनिश्चितार्थः मन्त्रार्थवेदनिपुणो विजयप्रदायी धर्मे स्थितो नियतधीरविनिश्चलात्मा श्रीमहेन्द्रगुरुरयं सततं नमामि। तर्के तु दर्पकरिणा प्रथितोद्धरण्यः शरवाणि शास्त्रसरणी सुकुमारयन् सः यो व्याकरन्निकषपाटवमार्गबन्धुः श्रीमहेन्द्रगुरुरस्तु
सदा सहाय शब्दार्थ शास्त्र परिमर्श रशोदतिर्वै तर्के पिवारिधिरनन्त गुणो गुणेशः वाक्वल्लभः कविवरं सततं सुधांशुः श्रीमहेन्द्र गुरुरस्तु ममाश्रयो वै वेदांत वेद विविधार्थ विचार बंधु तर्काग्रणी नय गुणे परिपूर्ण चेता सर्वार्थ सिद्धि सुकरा कवि चक्रवर्ती श्री महेंद्रनाथ वरदा सततं जयाय राजगौरव प्रणम्यम् सततं सतीर्थैः शुद्धात्मनं सुविपुलं गुणरत्नभाजं धैर्यप्रभाकिरण जीवन विस्तरं तं श्रीमहेन्द्र गुरुवरं प्रणमामि भक्त्या श्रीमहेन्द्रनाथ गुरुपाद सरोजमेव संसार सागर तरो परमं प्रमाणम् आचार्य राजगौरवः शरणं प्रपन्नः कृपां कुरुस्व मयि नाथ दयानिधे स्वस्ति श्री महेन्द्रनाथ गुरुः स्तुतिः बालानाथस्य नमस्कारम् अनुपलालसुतं विभुं त्रिपुण्ड्रधारिणं साक्षात् महेश्वरस्वरूपिणं त्रिकालसन्ध्यानिरतं पितृकर्मपरायणं वेदवेदान्ततत्त्वज्ञं तेलघीग्रामवासिनं देवभाषामर्मज्ञं पाणिनीयार्थपारगम् शिवस्तवननिरतं शिवार्चन तत्परं श्वेतकेशं श्वेतवेषं श्वेतवसनधारिणं नमस्ते महेन्द्राय कर्मकाण्डविशारदं महाकौलाचार्यवरं महाकालसमं युधि शास्त्रार्थकुशलं शूरं धर्म संरक्षणे रतम् राजगौरवनित्यस्नेहि शीलशुद्धं दयापरं मैथिलेषु सदा वन्द्यं महेन्द्रं प्रणमाम्यहं नाथः कोऽपि महेन्द्र एव विजयो नाथः पुनर्नाथते नाथं नाथयतीति नाथ जनको नाथः सनाथेश्वरः नात्मा नाथयते कथं नु विधिना यः संस्कृतिं संस्कृतः श्री महेन्द्रनाथेश्वरः किल सना पंथाः प्रकाशाय वै स्वस्ति श्री आचार्य राजगौरवकृत आचार्यवर्य श्रीमन्महेन्द्रनाथ महिम्नस्तोत्र।